अभी सुन रहे हैं संध्या एंटरटेनमेंट की शानदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर नीतीश शादी के गेलिए ससुरार के सखी पहिला दी गे सखी। शादी के ससुरा गेलिए के सखी पहिला दी। आसाया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन दी। साया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन दी। शादी के ससुरा गेलिए के सखी पहिला दी। आसाया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन दी। साया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन रे। म्यूजिक डायरेक्टर नीतीश by Mathili Music World। अब तो सजिया पसैया जो सागे लगे हमरा नख के नथुनिया टूट गेल गे। अब तो सजिया पसैया जो सागे लगे हमरा काना कबाली टूट गेल गे। सोची सोची मन में हमरा होई छै के सखी डर। आसाया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन दी। साया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन रे। अभी सुन रहे हैं संध्या एंटरटेनमेंट की शानदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर नीतीश सैया घूरो न मिल गेल टगरा के। सखी करे नहीं कहियो झगड़ा गे। सैया सूरज मिल गेल टगरा के। सखी करे नहीं कहियो झगड़ा गे। बबुआ दियाल देवरवा सखी मिल गेल होशियार आसाया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन दी। साया में ढुकाई दिल के सैया के सखी अपन रे। यदि आप चाहते हैं संध्या एंटरटेनमेंट के सभी ऑडियो वीडियो देखें तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।